कागा किसका धन हरे, कोयल किसको देत, मीठा वसन सुनाय के जग अपना कर लेत। मीठा वसन सुनाय के जग अपना कर लेत। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानूं, आंख्यां रा पलक पौंडा बिछान स्वागत करूं। दोस्तों, आज आपने बात सुणावांला हंस और हंसणी रे जोड़े री और गौ माता रे न्याय री। दोस्तों, आ बात कुल दो भागों में वेला और आप दोनों भाग पूरा ही सुणजो। तो शुरू करो इण बात ने। वीडियो ने आप लाइक जरूर कर दीजो और थोड़ो थोड़ो अपने भाईसणों तक शेयर कर दीजो। हुंकारा देवे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो आज री जकी अपनी बात है पन्नालाल, अरे। वा बात है हंस हंसणी रो जोड़ो और गौ माता रो न्याय। तो एक समय री बात है। अरे। वो कहे नी, कागा किसका धन हरे, अरे। कोयल किसको देत। देत। मीठा वसन सुनाय के जग अपना कर लेत। वाह सा। कागलो बोले जणो आपे जाणो ओ कठे बोले, यानी भाटो ठोको रे कोई। यानी वो कागले री आवाज कड़वी वे। और कोयल री आवाज मीठी वे। मीठी वे। लेकिन दोनों रो रंग एक जैड़ो वे। अरे। वांरे बोली बोली में फर्क है, इण वास्ते कागलो बोले जणो खारो लागे और कोयल बोले जणो मीठी लागे। मीठी लागे। हाँ। एक समय कागलो अरे। उड़तो उड़तो ठेठ समुद्र रे किनारे जातो रे। अरे। अब देखो, कागले री उड़ान इतनी लंबी नी वे। ना भाई। 2-4 किलोमीटर, घणे हूँ घणो 10 किलोमीटर वो उड़न जा सके। अरे। उणे बाद रे मो कागले ने थाकणो पड़े, यानी कागले ने थकान महसूस हो जावे। अरे। 2-4 किलोमीटर जावे जणो। हाँ। लेकिन हंस एक एड़ो पक्षी है, वो उड़ और रातों रात, रातों रात तो समुद्र पार कर ले। ओहो। उणरा पंख इतना मजबूत वे। अरे। हंस रा। हाँ। अब देखो जठे उठे समुद्र रे किनारे हंस रेवता है, उण जगह कागलो जान पूग्यो। ओहो। और उठे जान बैठो। अरे। अब कागले रो खाणो कांई? ना। मछलियों है, कोई मूड़ो जानवर पड़्यो है तो उणने खावे, ना। या कोई छोटो जीव है तो उणने खा जावे। अरे। ओ खाणो कागले रो। ओहो। और हंसों रो खाणो कहूँ है? ना। समुद्र में मोती वे, मोती सुगया करे हंस। अरे। हंसा तो निज मोती सुगे, बुगला पड़्या भ्रोते। भ्रोते। एक भजन रे मो कहे नी, हंसा तो मोती सुगे, बुगला मछलियों गटकाए, गुणों री जोड़ी नहीं मिले। रंग सूं रंग मिल जाए, गुणों री जोड़ी नहीं मिले। हल्दी केसर एक रंग रा। अरे। हल्दी केसर एक रंग रा और केसर किणने कहिए? कहिए। हल्दी तो सब्जी में समको। हाँ। और केसर रो तिलक लगाए, गुणों री जोड़ी नहीं मिले। अबे। अरे ओ रंग सूं रंग मिल जाए, गुणों री जोड़ी नहीं मिले। नहीं मिले। अरे। के है रंग तो मिल जावे, रंग मिल जावे, पर गुण नहीं मिले। अरे। अब उठे हंस और हंसणी रो एक जोड़ो रे। अरे। समुद्र रे किनारे। ओहो। एक समय हंस री नजर पड़ी उण कागले रे माथे। ओहो। अब कागलो पराये देश रे मो गियोड़ो, मानसरोवर माथे उठे। ओहो। उठे हंस घणा रेवे। कागलो बारे देखते भोजन नहीं करे। ओहो। क्योंकि बे तो मोती सुगे, अन कागलो अगर बारे देखते कोई जिनावर, कोई टोंटी खावे, ओहो। तो कागले रो भूंडो लाग जावे। ओहो। अब कागलो बार देखते कईं नहीं खावे। हंस हंसणी घणा दिन उणे कागले ने उठे देख्यो। अरे। एक दिन मन रे मों विचार कियो रे भाई, अण कागले ने ओ कुण है, ओ जीव केड़ो है? हाँ। कागले ने पूछ्यो, हाँ भाई, देखो, थारे जेड़ो जीव मैं अठे मानसरोवर माथे कदेई देख्यो नी। हाँ। पहली बार थोने अठे देख्या है, थे हो कुण? अरे। कागले मन में विचार कियो, भाई, म्हारो परिचय बतायो तो बात है खुल जाई। अरे। अने ठा पड़ जाई कि मैं कागलो हूँ और मने कपटी के मनख तो। हाँ। के पंखेरू रे मों सबऊं धोखेबाज पक्षी है, जको है कागलो। अरे। कागले ने कपटी भी कया करे। हाँ भाई। और के कागले रे एक ही आंख वे, हाँ, दो आंखों नहीं वे। अरे। एक आंख हूं दोनों साइड कागलो आपरो बचाव कर ले, ध्यान राख ले। हाँ। अब देखो, कागले पूछ्यो, भाई, थे कुण हो? अरे। पहला थारो परिचय दो, थारो नाम बताओ। ओहो। हंस कह्यो, भाई, म्हारो नाम तो हंस है, दुनिया मने हंस नाम हूं पुकारे। अरे। कागले ने पूछ्यो, थे कुण हो? अब कागले कऊं नाम बतायो? ओहो। म्हारो नाम है काग हंस। ओहो। यानी आप तो सीधा हंस हो और मैं हूँ काग हंस। ओहो। अपणे में इतो फर्क है, मैं शरीर में बिल्कुल छोटो हूँ, अरे, और थे शरीर में मोटा हो। मोटा हो, बड़ा हो। हाँ भाई। उण हंस देख्यो, अपणे घरे मेहमान आया है, हंस आया, हंसों रे पावणा कईं मनवार करां। हाँ भाई। हंस देख्यो, अपणे देश रे मों आया है, अपणे तो मेहमान है। हाँ भाई। के यानी अतिथि देवो भव। हाँ। यानी घरे आवड़ो मेहमान, घरे आवड़ो मेहमान देवता रे बराबर होया करे। ना भाई। हंस कह्यो तो मोरे अठे देश रे मों आया हो, मानसरोवर माथे आया हो। अरे। तो मैं आपने भोजन कराऊं मोती सुगो। हाँ। आप कऊं जीमो? हाँ। कागले कह्यो, मैं कईं जीमूं, मैं तो जीमूं आप ही कोनी। ओहो। मैं तो हूँ भगवान रो भगत। अरे। बस भगवान री माला फेरूं और मैं तो कईं जीमूं नी। और जीमूं तो मैं अधर फल। अरे। वे जठे मैं रेवूं, म्हारे देश रे मों उठे जीमूं। हाँ। बीजो तो मैं कठई जीमूं नी। हाँ। हंस मन में विचार देख्यो रे, अपणे देश रे मों ओ पक्षी आयो, काग हंस। एन अपणे अठे ओ भोजन ही करे नी, आपरे देश रे मों अधर फल ओ जीमे। हाँ। अब देखो, असुंबे री बात है, आपे अठे मोती सुगो, ओ मोती नी सुगे। हाँ। तो और ही कईं मनवार करो। ओहो। खैर, कोई बात नहीं है, लेकिन कागले रा केड़ा करतब देखो। अरे। रात रा हंस और हंसणी तो सूता रे नींद में। ओ कोई दिन रा पक्षियों रो ध्यान राखे कि भाई, अण वृक्ष रे माथे इता आला है, इता माला है, हाँ, इता घर है। अरे। उठे रात रा पड़े जको कोई छोटो जीव है तो उणने खा जावे। हाँ। के कि नहीं छोटा बच्चा वे तो उणने खा जावे। अरे। और रात रात में कागलो आपरो पेट हेठो भर ले। अबे। अब दिन भर उठे बैठो रे, हाँ। हंसों रे हाथे किलोल करे। हाँ। है आप है जको भगवान री माला फेरे। हवे। ऊपरले मन। अरे। अब देखो पन्नालाल, घणा थोड़ा दिन होया। हाँ भाई। एन एक दिन हंस और हंसणी आपस रे में बात करी। अरे। कह्यो, ओ काग हंस है, क्यों नी इने अपनो संबंधी बना दो। अरे। यानी आपे हंस और काग हंस है। हाँ भाई। और दूजे देश रो है, उठे रा लोग काला ही होता होई। हाँ भाई। आपे अठे मानसरोवर माथे रो, आपे गोरा हो, हाँ, धोला हो, एन उण देश में काला होता होई सा। अरे। हंसणी कह्यो, देखो, एड़ी बात है, संबंधी तो बणावो, हाँ। पण संबंधी बणावणे हूँ पहला आपने हर बात हूँ सोच लेणो चाहिए। हाँ। वो कहे नी, पाणी पीणो छाण के, रिश्तो करणो जाण के। जाण के। हाँ। पाणी हमेशा छाण पीवणो, कहे कि भाई उणे मों कचरो हो जावे तो पेट रे मों दुख देवे। हाँ। तो रिश्तो जाणन करणो यूं कहे कि उणे जाण पहचान बिना रिश्तो करो, उणे बाद रे मों अपणे दुख हो जावे। अरे। हंसणी हंस ने मना कियो कि भाई अपणे तो एड़ो संबंधी नी सहीजे। और संबंधी करने हूँ पहला इणो बैकग्राउंड, इणो रिजल्ट, इणो भाई सारो सब देख लो। हाँ। अब एक दिन हंस पूछ्यो, अरे। काग ने, कह्यो, काग हंस, आपरो देश कटे है न क्यों नी, मैं यूं सावां हूँ आपरे देश में ही मैं घूम लूं। हाँ। अब उठे कई है, कागले रो माथो भमीज गयो। हाँ। कागले रो माथो भमीज गयो, कागले ने ध्यान नी कि भाई मारो देश कटे। हाँ। कागले कह दियो कि वो समुद्र पार कियो पसे मारो देश है। ओहो। तो हुआ कई कोनी, तो उड़ो अठूं न हालो आपरे देश में। हाँ। आपरे देश रा रहन सहन देखो, हली चली देखो, आपरे देश रा जमाना देखो, हाँ। आपरा भाई बंधुओं हूँ मिलो। हाँ। आप घणा दिन होया अठे आया, भूखो मरो। कागले कह्यो, भूख तो लागी है, पण हमें देश जाणो है तो करो कई, भौं घणी है न, मैं थोड़ो उड़ण में है जको इतो यूं तकड़ो नी हूँ। ना भाई। मने उड़णो कम आवे के। अरे। अब समुद्र मोटा घणा, हाँ। माथे उण कागले हूँ पार होईजे नी। ना भाई। कागले ने कह्यो, कोशिश करो देखो थे उड़ो। ना भाई। अब कागलो हंसों रे बराबर नी उड़ सके। हाँ। 2-4 किलोमीटर जावे न कागलो के भाई मैं थाक गयो। हंस के इयो की करो? सेखा उड़ो कन। अरे। अरे बेटी रे बाप, मैं हूँ तो इतो ही उड़ीजे। अरे। अण वो तो मैं हूँ उड़ीजे। उड़ीजे कोनी। अरे। तो हंसो कह्यो, देखो समुद्र पार होई दोरो, आप यूं करो, मारे पीठ रे माथे बैठ जाओ। ओहो। पीठ रे माथे बैठ जाओ और पसे मैं रातों रात थाने लेन समुद्र किनारे जातो रहूं थोरे देश रे में। अब वो कागलो कई कीनो के हंस रे माथे बैठ गयो। यूं काबू सिपन बैठो, यूं ठा है कि हंस कोनी आडो होयो तो आपे नीचे पानी रे मां पड़ जाओ। और मर जाओ, पसे आपने बाहर काढने कुण आई? वो कहे नी, इंदिस बोल पवा दिस बोल्यो, 50 योजन कूद जाऊं, 100 योजन मासूं कूद्यो नी जावे, कीकर हरि रो बेड़ो पार लगाऊं। हाँ। इंदिस और पवादिस नाम रा दो बांदरा हा, और माता सीता रो पतो लगावण ने जाणो, उण समय में पूछ्यो कि भाई थे कूद सको? वां कह्यो कि मैं 50 योजन तो कूद जाऊं। हाँ। अगर बीच में भाटो या कोई टेकरी आ जावे तो मैं दूजी फदाक में थेट पार लंका रे में जाता रहूं। हाँ। अगर बीच में भाटे री कोई टेकरी नी आवे तो कहीं डूबन मर जाऊं। हाँ। मोरो ही पतो थोने लगाणो पड़ी। हाँ। अब देखो, कागले ने डर पूरो हो, लेकिन वो हंस रे माथे सपन बैठो। अरे। और रातों रात हंस तो उण समुद्र ने पार कर दिया। ओहो। अब कागले देखियो, हाँ, अपने रे जेड़ो इलाको हमें आयो है। कठे हंस रेवे है, उठे है समुद्र रे बिच रे मो, कठे आपे पुगा, भलो हो जो अणा हंस रो आपने पुगायो तो खरी, लेकिन आपे नाम अपनो काग हंस बतायो। हाँ। एन हंस अपनी परीक्षा करी ने उठे अपने जेड़ा मिनख नी निकलिया, बन तो हेंगो नी ठा है कोनी कटी, बे तो मूड़े डंडे माथे पड़िया होई। हाँ। ए देखी जणो कही रे थोरा ए संबंधी इयो की करे। हाँ। पर खैर देखी जाए। अब बे बेवतो, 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 बेवतो कागले ने कह्यो, कीकर थोरे देश आयो रो? हाँ, हमें मारो देश आवण ढूको है। हाँ। अच्छा, तो हमें थोड़ा भले हाल जाओ, पसे अपनो देश पूरो आवे। हाँ। थोड़ी बहुत गया, कागले कह्यो, हमें थोड़ो ही हालनो है। हाँ। जेड़े एक कोई मरियोड़ो कोई जानवर पड़्यो, हाँ। उणे माथे कोई हजारों कागला बैठा। हाँ। उणे माथे तो कीड़ा कलबलिया उण डोंडे रे माथे, एन कागला दे दे टोसो, अन मार मार सोसो, एन बे कीड़ा अन बो मोस मूड़ डोंडे रो जीमे। ओहो। हंसणी बोने देख न हंस ने कह्यो, रे हंस राजा, आप कहो के अधर फल खावे, मने तो नी लागे अधर फल खावे। हाँ। ए तो आप जाणो, ए तो मूड़ा जनावर खावे, हाँ। अपने और तो कोई लेण देणो ही नी है। हाँ। आपे शाकाहारी हो ने ए मांसाहारी है। अरे। ए काग हंस ई कह्यो है, अपने संबंधी नी हो सके। अरे। लेकिन कागले रे भेळा भेळा गया, उठे उतरिया, कागले कह्यो, बस, आपे तो अण वृक्ष माथे अठे ही रेवो। हाँ। तो हमें थे जीमो कहूँ, भोजन तो कर लो। हाँ। कागले कह्यो, बस कहीं कोनी, मैं तो भोजन में अठे कर ले आप ही, एन मोरो थे थोरो होस मती करो। हाँ। अब देखो, थोड़ी जेज हुई न कागले रा बे संबंधी क्रां, क्रां, क्रां उठे आया करता। अरे। हंसणी के हमार तो थोड़ी जेज उण डोंडे रे माथे पड़िया हैंग उण टोंटी रे माथे। हाँ। अब हैंग अठे आई गया, देखो तो खरी। ओहो। अपणे एड़ो संबंधी नी सहीजे। अरे। हंस उण हंसणी री बात ने मान ली और हंसणी ने कह्यो, हमें आपे नी है तो थोड़ी जेज अठूं हाल जाओ। हाँ। भाई काग ने अठे पुगा दियो न, ओ हमें हंस तो है नी, अपणो संबंधी बणे जेड़ो है कोनी। हाँ। क्योंकि इणा गुण अलग है, अरे। इणा लक्षण अलग है, अरे। एन इणे आपणे गुणां में कोई लेणो देणो ही है नी। हाँ। इण वास्ते आपणे अठूं हमें हालणो सहीजे। अरे। अब घंटो 2 घंटा होया, उण हंस कागले ने कह्यो, अरे। कह्यो, काग महाराज, अब तो म्हे अठूं जाऊं परा। अरे। तो के हाँ, जाओ तो होरा जाजो। हाँ। हंसणी ने कह्यो, ले हालो। के ठहरो, थे तो जा सको, लेकिन इण म्हारी स्त्री ने थे ही दूर लेन जाओ। ओहो। कारण उण काग हंस कह्यो। हाँ। हंस कह्यो, रे बेटी रे बाप, इयो कीकर करे? अरे। के इयो बड़े कीकर करे? आ स्त्री तो म्हारी है। हाँ। और इणने थे नी ले जा सको। हाँ। हंसणी कह रे बेटी रे बाप, इयो कीकर करे? म्हारो पति तो हंस है। अरे। और थू के एक म्हारी औरत है। हाँ। म्हारे हाथे धोखो करे, मैं कितनी दूर थने पुगावण वास्ते अठे आया हूँ। अरे। और थू म्हारे हाम फर गयो। ओहो। अब हंस रे ने काग रे थोड़ी बोलचाली होगी। कागलो के मैं कई भी हालत हूँ, आ हंसणी तो ले जावण दूं ज नी। आ म्हारी है। ओहो। म्हारी औरत है और आपरे हाथे नी हाल सके। अरे। हंस कह्यो, रे बेटी रा बाप, आ थारी हुई कीकर? कहूँ, थे म्हारे हाथे ब्याव करायो नी नो? ओहो। करायो करो, उठे करायो। अने हमें थे पुगावण आया हो म्हाने दो जणों ने। हंस कह्यो, रे आ केड़ी करी? अरे। कह्यो, थू थारी जौन सड़ी ही, थारे परणावण ने कोई तो भेळा आया होई थारे जौनिया। के आया ही जा। तो बोने लेन आ। बे मिनख हैंग कह देई के भैया, हंस री स्त्री नी है, आ काग हंस री स्त्री है, हाँ। तो मैं छोड़ न अठूं जातो रहे। अरे। कागले कह्यो, हाँ तो ठीक है, हंसणी ने पण बात री मंजूर हुई। हाँ। वा पूछ लो। तो पन्नालाल, वे कई है कि उठूं कागलो उड़्यो। हाँ। कागलो उड़्यो, आप है जको दो चार जका भी आपरे हाथे वे कागला है नी। हाँ। कागला मिनखों ने बोने सबों ने कह्यो। हाँ। बोने सबों ने कह्यो, भाई, देखो, मैं आपने एक बात कहूँ। अरे। हंस मने मानसरोवर अठे पुगावण वास्ते आयो। हाँ। अब रवाने होयो जणो मैं कह्यो कि भाई हंस री स्त्री है, बा म्हारी है। हाँ। बो के ना म्हारी, अब म्हारे वस में है झगड़ो। हाँ। आप मिनख जान कह दो कि भाई आप बिल्कुल आ स्त्री तो काग हंस री है, तो बा हंसणी म्हारे रह जावे। उण समय रे मो, अरे। बे कह रे भाई साहब, मैं कूड़ क्यों बोलो? ना भाई। अरे थने रिश्वत देऊं, ना हो। थने पया देऊं, थने धन देऊं। ना भाई। अरे मैं धन हारू कूड़ नी बोलो। अरे। तो कागले कह्यो, मैं एक बात कहूं थने। हाँ। कह भाई। थोरे आगला जका दादा, परदादा, तड़दादा, सड़दादा, खड़दादा, बे हा नी, बोरा हैंगों रा ही थने दर्शन करा दूं तो? हाँ। दर्शन कीकर करावे? अरे वो तो मैं स्वर्ग में जान आया करूं। हाँ। बोरा हैंगों रा ही दर्शन करा दूं तो थे कह दो कि भाई आ हंस री पत्नी नी है, आ काग हंस री पत्नी है। हाँ। बस सब लोगों कह्यो, आ बिल्कुल सही है भाई। हाँ भाई। थू अगर मने बूढ़िया बडेरा रा दर्शन करा देई, अरे। तो मैं ए जको उठे जान थारे पक्ष में बोल जाऊं। हाँ, हाँ। अब 10-15 मिनखों ने लिया हाथे, कागले आपरे पक्ष में, बोने हैंगों ने कह्यो, भाई मैं थारे बूढ़ियों रा दर्शन करवा देऊं। हाँ। वाह भाई, बे सब उठे हंस और हंसणी रे कने आया। हंस हंसणी सत्यवादी, बे उठे उड़न कठे ही नी गया। ना। बे आपरे हागी जगह ही बैठा रिया। अरे। उठे आया, हंसी बैठो, हंसणी बैठी, काग हंस पूछ्यो, भाई लो बोलो, मैं थोने क्यों लाया, थोने ठा है? हाँ। थे हैंग म्हारे हाथे जौनिया। ना भाई। और अण हंसणी रे हाथे म्हारो ब्याव होयो कि नी होयो, बताओ। ना भाई। बे हैंग बोलिया, हाँ, बिल्कुल होयो सा। हाँ। मैं थारा जौनिया, ब्याव पक्को होयो। अरे। हंस कह्यो, भाई मने मंजूर है, अगर ए हैंग भेळा बोले मिनख थोरे, तो भाई म्हारी हार एन मैं थारे हाथे कोई वाद कियो वे तो उण बात री मैं मांगूं माफी और आ हंसणी थारे। अरे। हंसणी रे आंख्यों रे मां पाणी पड़े, झुर झुर बा रोवे। हाँ। अब हंसो हो उणरो पति तो, हाँ। लेकिन घणा मिनख के ज्यों न्याय हो जावे। अरे। कागले रे पक्ष में बोलिया और कागलो बहुत बड़ो खुश होयो, ओहो, आज तो मैं हंसणी ने प्राप्त कर ली। हाँ भाई। हंस निराश हो अन संसार रे मो कई कई जोड़ा एड़ा है, हाँ। जिणरे मांयने पति और पत्नी अलग नी रह सके। ओहो। ज्यों हंस न हंसणी है, हंसणी मर जावे तो हंस उण वियोग रे मो खत्म हो जावे। ओहो। हंस जातो रहे तो हंसणी उण वियोग रे मो खत्म हो जावे। एक है सारस और सारसणी। अरे। और आपस रे मो दोनों मूं एक जणो जातो रहे, हाँ। दूसरो उण वियोग रे मो प्राण त्याग दे। हाँ। और एक है सकवो और सकवी। हाँ। बोरे आपस रे मो बहुत बड़ो गाढ़ो हेत वे। हाँ। वण श्राप है, बे रात में हाथे नी रह सके। ना भाई। पण दिन रे मो बे हाथे हाथे रेवे। अरे। और बहुत अच्छो बोरे प्रेम है, एक दूसरो आपरो वियोग सहन नी कर सके, बे मर जावे। हाँ भाई। के हंसा सरवर मत छोड़जे। हाँ। हंसा सरवर मत छोड़जे, जो जल खारा होय। होय। सीलर सीलर भटकतो, थने भला न केवे कोई। कोई। हे हंसा, अगर सरोवर रो जल है जको खारो परो वे, हाँ भाई। तो ही थू उण सरोवर ने छोड़जे मती। हाँ। खारो वे तो उठे बैठ रेजे। अरे। और सीलर सीलर भटकी, थू जगह जगह भटकी, तो थने भला कोणी नी के। अरे। थारी हाक कोणी नी भरे। हाँ। हंस मन में होच्यो, बात ही आ ईज हुई। हाँ। मैं वो मान सरोवर छोड़्यो, इण वास्ते आज मारे हाथों मूं हंसणी गई परी, और वो एक काग हंस है, वो धणी बण बैठो है। खैर कोई बात नी है, के पाळ पुराणी जळ थोड़ो, जठे हंसलो बैठो आय। आय। प्रीत पुरबली कारणे वो सुख सुख कंकड़ खाय। खाय। हंस रे और सरोवर रे आपस रे मो गहरो हेत होया करे। जावे। हंस जिण समय रे मो रवाने होण ढूको, कागले के ठहरो भाई, जाओ मती। जाओ मती, मारे जड़ तक थोड़ी जेज मैं जका पंस लाया उण पंसों ने पुगा दूं, जड़ तक मारे अठे भेळाईज रो थे। हाँ। हंस है जको थोड़ी जेज भळे ठहरियो, उणने उम्मीद ही हो सके कागले री करई बुद्धि ठिकोणे आवे, जीव हमो आवे, हाँ। तो अपणी आप हंसणी ने पासी दे सके। हाँ। कागले बोने रोक्या, वे सब कह्यो ले, हमें काग ने कह्यो, काग, मारे बूढ़ी रा दर्शन करा। हाँ। उण समय रे मो कागले कह्यो, हाँ, थारे बूढ़ी रा दर्शन तो करावणा ही है। हाँ भाई। हालो मारे हाथे। अरे। मैं आपने थारे बूढ़ी रा दर्शन करा दूं। नो। अब आगे आगे कागलो और लारे लारे वे सब मिनख जका कागले रे पक्ष में बोल्या, आपरे बूढ़ी रा दर्शन करण सारू। हाँ। कागले जान एक मरियोड़ो कोई डोंडो पड़्यो हो। हाँ भाई। उणे मो टपी टपी सोंसो नोकी। हाँ। सोंसो मोड मोड एन बे करड़े करड़े मातों रा कीड़ा मूं पकड़ पकड़ ने बारे फेंक्या। हाँ। बे हाथे आ जका के कागले ने, करे कांई है बेटी रे बाप? हाँ। तू मारे बूढ़िया रा दर्शन करावे कन? हाँ। तो के, ए ही तो है थोरा बूढ़िया। ओहो। ए की करे बेटी रे बाप, ए तो कीड़ा है। अरे। अरे तो कीड़ा है तो कहूँ, कीड़ा है जका ही थोरा बूढ़िया है। हाँ। के कीकर कहूँ खोटा न्याय करो। थोरा बूढ़िया ही खोटा न्याय करता न थे ही कीना खोटा न्याय। हाँ। थोरी जगह ही अठे ही है। हाँ। थे यूं जाणता वाला मैं जाता रहा स्वर्ग रो, स्वर्ग में कटे को जाओ। अरे। थोरे कीड़ों री कुंड है, थे कीड़ा बणो। हाँ। एंग थोरा बूढ़िया है, जेड़ा न्याय थे किया है, जेड़ा न्याय थे किया है, उण जेड़ा ही थोरे बूढ़ियो न्याय किया वेला। अरे। जको थोरे बूढ़िया रा दर्शन हावळ कर लेजो फोर फोर। हाँ। और आगे जान थोरी आ ई दुर्गति वेला। हाँ। बोए हाथ जोड़िया काग रे धके, मारी गलती होगी और मने माफ करा। के माफ कांई करावे? आ स्त्री तो हंस री ही, हंसणी, थे सब इयो कीकर कहो कि भाई आ काग री स्त्री है? ना। के मैं एक लालच रे में फंस गया। ना। वो लालच ओ ई जो थे कहो बूढ़िया रा दर्शन कराऊं। अरे मने ध्यान ओ मैं विचार कियो वे तो भाई बूढ़िया रा दर्शन तो कोणी नी करा सके, तो मैं किणी पक्ष में नी बोलता। ना। पण जिंदगी रे मोई अब मैं किणी पक्ष में नहीं बोलो। नहीं। न्याय करो तो सही करो। अरे। न्याय करो तो सत्य रो करो। वाह भाई, बे हैंग मुंडो उतार उतार आपो आपरे घरे गया और हंस कयो, ले काग हंस, मने ही विदा कर। कयो, आ हंसणी बैठी, आप और हंसणी दोनों मिल अन हाथे हाथे रवाना हो जाओ। और मारे हूँ कोई भूल हुई वे, उण वास्ते मैं आप हूँ माफी चाहूँ। हंस कयो, भूल तो मारी हुई है। के नहीं, आपरी भूल की नहीं हुई है। आपने एक चीज देखने मिली है कि पराई जगह जान किणे माथे भरोसो नहीं करनो। ओहो। मैं कई महीना आपरे हाथे रियो, इण वास्ते आपरी जिंदगी खराब नहीं करनी चाहूँ और आप हंसणी ले जान ए जको मानसरोवर जा सको। लेकिन दूसरे रे माथे कदी भरोसो मत करजो। ना भाई। क्योंकि आज तो मैं हंसणी ने आपरी पासी दे दी, लेकिन मारी जगह बीजो होतो तो आपरी हंसणी पासी कदे ही नहीं देती। नहीं आवती, क्योंकि न्याय करणी इण प्रकार रा ही रिया है। अब देखो, हंस उठूं, हंस और हंसणी उड़िया, मन में विचार कियो, पाणी बीजो पी लो कठे सरोवर माथे। हाँ। और हंस रे प्रेम सरोवर हूँ वे, सरोवर रे माथे हंस नी वे तो वो सरोवर ही सूनो है। वाह भाई। वो कहे नी, सस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो। सूनो। कुल सूनो बिन पूत, पात बिन तरवर सूनो। सूनो। गज सूनो बिन दंत, हंस बिन सायर सूनो। सूनो। सायर कहे समुद्र ने, सरोवर ने, और उठे हंस किलोल नी करे जड़ तक वो सरोवर, वो समुद्र सूनो है। अरे। अब देखो, आगे कोई एक सरोवर आयो, उण सरोवर रे माथे हंस और हंसणी उतरिया। अरे। और उठे बैठा यार, एक कोई ऊंदरे रो बिल हो उठे। अरे। ऊंदरे रो बिल और माथे बरे ही बरसात। हंस हंसणी तो बरसात रे मो, बे तो पाणी रे मो तिरण वाला जीव है, पाणी रे ही जीव है। ना भाई। हंस न हंसणी कहूँ है, कुण पाणी रे मो तिरे हा, ना भाई। किलोल करे हा। एन उण सरोवर रे किनारे एक ऊंदरे रो बलो, उणे मो पाणी भरीजणो शुरू हुयो। हाँ। अब उणे मो पाणी भरीजतो, भरीजतो, भरीजतो है जको पूरो पाणी हेठो भरीज गयो। हाँ। ऊंदरो है जको उठो गिलसिया खावतो खावतो पाणी रे माथे तिरे, घड़ी पलक जीत वो खत्म हो जातो। हाँ। हंस ने बहुत बड़ी दया आई उण जीव माथे। अरे। कह्यो रे, ओ छोटो सो जीव है नो, जीव मर जाई, तो इयो करो, इण जीव ने बाहर काढ़ दो। हाँ। बाहर काढ़ एन अपनी पंखों रे नीचे ने सारो दो। मौसम बहुत ठंडो है, हवा बहुत ठंडी ठंडी हाले है। हाँ। और तड़पन मर जाई। हंस न हंसणी कई कीनो, आप उठे आपरे पंखों रे नीचे उन्हें सारो दियो। ओहो। वाह भाई, आपरे पंखों रे नीचे सारो दियो। ऊंदरे तो थोड़ी जेज हूँ आपरो काम हुरू कियो। कियो। ऊंदरो कई है, आपरो मुंडो नी हलावे तो आपरा दांत है जको वध जावे। दांत वधे जणो ऊंदरो खत्म हो जावे। अरे। ऊंदरे हंस री पंखों काट काट, काट काट, काट काट ढगलो कर दियो। ओहो। उणो ही धापो कोनी जणो हंसणी बैठी, उणी पंखों काटी। हंस हंसणी री पंखों काटन आप है जको उठो निकलियो गयो। हंस तो सुगरो वे। अब 1-2 घंटा होया न हंसणी ने कह्यो, ले हमें उड़ो अठूं। ज्यों ही बे उड़न ढूका है, न तो पंखों उड़े कहण, पंखों काटन तो ढगलो कर दिया। अब मन में विचार कियो रे, थोरा भला वे थोरा। वो कहे नी, हंस हंस ने पूछ्यो, हंसा क्यों बैठो उमणो दूमणो, क्यों बैठो सोंस मंडाय? मंडाय। के थारो जोड़ो बिसड़ियो के समदर गयो सुखाय। हंसा, के तो थारो जोड़ो बिसड़ गयो है, के समुद्र सूख गयो है, कहीं न कहीं तो थारे तकलीफ है, बाकी तू मोड़ो क्यों बैठो है? आ सोंस जमीन रे माथे मोड़न तू क्यों बैठो है? हाँ। उण समय रे मो हंस कह्यो, नहीं मारो जोड़ो बिसड़ियो, नहीं मारो समुद्र गयो सुखाय। सुखाय। हंसणी मारे हाथे है, कोई मारो जोड़ो नहीं बिसड़ियो। हाँ। और न समुद्र सूखो, और सरोवर भरियोड़ो पड़्यो है, मारे तो ओई घणो ही होई। हाँ। पण देखो, नुगरे री संगतों करी, मारा पोंख दिया कटाय। कटाय। मैं मोड़े री संगत करी, नुगरे री संगत करी। अरे। जद है मारी पोंख्यों कट चुकी है। पण खैर, भगवान करियो वही, अबे तो मारी हाथ री बात है को नहीं। नहीं। और हंस और हंसणी उड़ नी सके। आप बे परा, पोंखों नी वे न हंस रे, पोंखों नी वे तो बे पाणी में नी तर सके। ओहो। करे कांई? हाँ। पगों हालन एक साइड में कठी गया भाई, को नहीं कोई, अठे कोई जीव आवे, आपां ने मार देई, मिनो आई तो ही मार सके, हाँ। कोई बिलाऊ लोको आई तो ही मार देई। अरे। इण वास्ते यूं करो, कठी एक साइड में जा बैठ जाओ। अरे। अब उण गांव रे मो एक कोई शिकारी हो, वो शिकारी कहूँ है कि शिकार तो करतो, हाँ भाई। शिकार करतो, पण जको जीव धके भागतो नी, हाँ भाई। उण माथे शिकार नी करतो। ओहो। जको जीव ऊभो रहतो, बैठो रहतो, हमें हमें जोतो नी, उणने मार देतो। हाँ। एड़ो उण शिकारी रे नेम हो। अरे। एक दिन शिकारी री पत्नी कह्यो, बेटी रा बाप, टाबर भूख मर जाई और थे जाओ कहीं न कहीं शिकार लेन आ जाओ। हाँ। शिकारी के 3 दिन होया फिरूं, जीव कोई हेठो बे आप कोन, उड़न ना जावे। हाँ। और भागे रे लारे बोण में नहीं बाऊं कोन। हाँ। और ऊभो कोई जीव रे कोनी, मैं मारूं किने? हाँ। उण शिकारी री पत्नी कह्यो, आज थे जावो। अरे। आज थे जावो, कोई न कोई थोने मिली, नी है तो सरोवर रे कने जाओ, उठे मछली ही लेन आओ। अरे। कहीं न कहीं तो लेन आओ। ओहो। वा भाई, शिकारी उण आपरी पत्नी रे कहणे हूँ। अरे। घरों ले बोण एन निकलियो। एन एक वो एड़ गिलोर बनावे, यानी बेड़ो कणी लकड़ी ले, लकड़ी रे माथे एक रबड़ बांधे। अरे। उण रबड़ रे मो काकरो राख परो नी सीध करन छोड़े, और कोई जीवड़े ने मारणो वे तो उणने मार दे। अरे। अब देखो शिकारी ज्यों ही उण सरोवर रे माथे आयो, हाँ। एन सीधी हंस और हंसणी रे माथे नजर पड़ी। पड़ गई। हाँ। अब हंस हंसणी रे तो पोंखड़ा हा कोन, बे उड़न धके तो भागे कीकर? हाँ। बे उड़ भी नी सके, पाणी में नी जा सके। हाँ। शिकारी मन में विचार देख्यो, हाँ, ए जीव मोटा मोटा ठीक बैठा है। हाँ। वारी वारी जीवतो नी पकड़ लेन जाओ, एन घणा दिन अपने कोम आई, असार बनान, हाँ। जीवो। हाँ। एड़ो मन में विचार कियो। उण समय रे मो हंस बोल्यो, कह्यो, हंसणी, आज अपनो दिन हमो आयो रो। हाँ। हंसणी कह्यो, कीकर? कीकर कहूँ, देख, हमें शिकारी आयो है, ओ अपने मार देई। हाँ। मारी जणा हुआ अपनो तो जन्म सुधर जाई। हाँ। अन मरणो एक बार है ही, सतो अपने शिकारी मारने आयो है, कम कम अपनो पाप तो मोल लेई। हाँ। भाई, आप ही मर जाओ तो अपनो पाप किने लागी? हाँ। अन शिकारी रे हाथ ऊं मरो जको अपनो पाप हेंगो शिकारी ले ले। हाँ। शिकारी बा मनुष्य री भाषा रे मो हंस हंसणी ने बातों करते हुण्या, इयां शरीर कांप्यो। हाँ। शरीर धूजण ढूको। अरे। और हाथ जोड़न प्रणाम किया, महात्मा आप कुण हो? अरे। कह्यो, भाई रे, तू मारने आयो, मने मार दे कन। हाँ। तू शिकार करने वास्ते आयो है। अरे। उण समय रे मो बे हाथ रे मो बे बोण, बे गिलोर हा नी, बे नीसा पड़ गया। ओहो। पगों रे नीसूं जमी खिसकी, हंस हंसणी रे पगे पड़न बोल्यो, हे महात्मा, आप हो कुण, मने परिचय दिराओ। हाँ। और हंस हंसणी कह्यो, मैं मानसरोवर रा हंस हूँ। अरे। अठे मैं एक ऊंदरे रो प्राण बसायो, मारे पोंखियों रे नीचे उणने शरण दीनी, एन उण आपरो काम कर लियो। हाँ। मारा पोंखड़ा काट, एन अठे ढगलो कर दियो। हाँ, हो। अब उण शिकारी कह्यो, मैं थोने मारूं नी, ओहो। कदे ही नी मारूं थोने। अरे। कह्यो, भाई, तू मारने आयो, भले ही मारे, कने नहीं मारूं नी। ना होए। मैं, मारो परिवार भूखो है, घर रे मो दोणो ही नी है। ना हो। लेकिन आज मैं आपने मारूं नी। अरे। हंस कह्यो, देख, थारो परिवार भूखो है और थारे घर में दोणो ही नी है, तो थू यूं कर, मारे पोंख पड़ी है, अठो एक पंख लेन जा। हाँ। एक पंख लेन जा और बाजार में ले जा, एन थू वो पंख बेच दे। हाँ। बेच उण पंख रे होदे रे मो जिता रुपया आवे नी, अरे। उण रुपयों रो सामान ला अन थारे घर रे मो थू थारे वापर देजे, एन काम में लेजे रो। अरे। वाह भाई पन्नालाल वो पंख ले बाजार रे मो गयो, उण कह्यो भाई हंस कहने मिल्यो कि नी, बीजे ने मत बताजे। ना हो। कोई सेठ साहूकार खरीदे जेड़ो वे, उणने जान थू बता दीजे। अरे। अब बाजार रे मो गयो, बाजार रे मो एक माल मोटियार एक सेठ, हाँ। सेठ रो नाम हो फूलचंद। अरे। फूलचंद सेठों री दुकान रे माथे जान कह्यो, सेठों एक वस्तु लेन आयो हूँ। हाँ। और मारे बा वस्तु बेसणी है। ओहो। फूलचंद रे माँ बाप घरे हा। हाँ भाई। और फूलचंद रे व्यापार गांव रे मोई हो, बहुत बड़ो व्यापार हो। ओहो। फूलचंद कह्यो, भाई, कई वस्तु लेन आयो, मने बता दे कोनी। अरे। बे बताई न बो हंस रो पोंख हो। ना भाई। फूलचंद कह्यो, बोल कितना रुपया लाई? कह्यो, भाई, इनी कीमत तो मने ठा है नी। ना भाई। थोरा देणा जितना रुपया दे दो। ना भाई। कह्यो, पया तो दे देऊं, पण आ पोंख थाने दी कण, आ बात कर। ना भाई। कह्यो, मने आ पोंख दीनी है हंस। अरे। कह्यो, हंस है कटे? हंस मानसरोवर रे किनारे रे माथे पोंखों दोई कटोड़ी है, हंस और हंसणी रो जोड़ो उठे बैठो है। हाँ। पोंखियों बोरे है नी। हाँ। बहुत बड़ा दुखी है, भगवान रा भगत है, महात्मा है, मनुष्य री भाषा में बात करे। अरे। मैं गयो तो मारने हो, लेकिन बोले आज रो मैं वने मारिया तो नी, पण मने जको आ पोंख दीनी है, कह्यो बेच दीजो। हाँ। फूलचंद सेठ उण पोंख रा रुपया पूछ्या उण शिकारी ने, शिकारी तो कह्यो मने ठा है कोनी, 5 रुपया दे दो। जो 5 रुपया कह्यो उण सेठ फूलचंद 10 रुपया दे दिया। ओहो। ले 10 रुपया। हाँ। शिकारी तो बस आपरे घरे गयो, आपरी पत्नी हमें आन कह्यो, थे लाया तो कोनी कोई जीवड़ा वीड़ा मार? हाँ। के मैं लाऊं किने? हैंग उड़ गया। मारे धके बैठा एक पुरिया नहीं, उड़ता न मैं मारूं कोई। हाँ। ए रुपया लेन आयो हूँ। और इन रुपयों रो सामान आ जाई। आज रे बाद रे मो मैं जीवड़ा कदी नी मारूं। हाँ। आ मारे सौगंध है। अरे। वाह भाई, वो शिकारी तो आपरे उण सामान लान घर रो गुजारो चलावे। और सेठ फूलचंद उठूं रवाना होया। अरे। और मानसरोवर रे किनारे गया परा। हाँ। मानसरोवर रे किनारे परा जान उठे हंस हंसणी होदे, उण समय रे मो एक वृक्ष रे नीचे झाड़ी रे मो हंस और हंसणी सुपूड़ा बैठा। ओहो। सेठ फूलचंद गया और कह्यो, रे महात्मा, आपरा ए हाल किण कर दिया? ओहो। और मैं आपने लेवण आयो हूँ, आप मारे घरे हालो। अरे। हंस हंसणी सेठ फूलचंद ने कह्यो, रे हे सेठ, मैं आपरे घरे हालूं कई, मारे पोंखियों तो है नी। हाँ। और आपरे घरे हालूं तो मने जीवड़ा मार देई। एन कई मिनी आई तो मारे माथे वार करी, मारा तो दुश्मन है घणा। हाँ। मारी मौत आ चुकी है, अब मैं तो कठे ही नी हालूं। हाँ। उण समय रे मो पन्नालाल उण सेठ फूलचंद कह्यो, आप अठे बैठा रहो। अरे। मैं आपरे वास्ते पिंजरा घड़ान लाऊं। हाँ। पिंजरा घड़ान लाऊं आपरे वास्ते, एन आप भोजन कई करो, ओ बताओ। के भोजन तो मोरे तो मोती सहीजे। हाँ। बीजो भोजन तो मैं कई करूं नी। सेठ कह्यो, मोती तो मारे घरे घणा ही है। हाँ। मैं आपने मोती है जको भोजन रूप में दे देऊं और आपरे पोंख पासा आणा सहीजे। अरे। वाह भाई, सेठ जी फूलचंद गया बाजार रे मो, दो पिंजरा घड़ान लेन आया। हाँ। दो पिंजरा घड़ान लेन आया और बड़ा बड़ा लान हंस हंसणी ने कह्यो, मो बड़ो और थोने मैं मारे घरे लेन जाऊं। हंस हंसणी विश्वास कर लियो और कह्यो, मैं दो ही अलग अलग पिंजरे में नी बड़ों। हाँ। मैं एक पिंजरे में एक हाथे ही रहूं। अरे। तो हुआ कई कोनी, एक पिंजरे में थे दोनों ही बैठ जाओ। हाँ। हंस और हंसणी दोनों एक ही पिंजरे में बड़ गया और सेठ फूलचंद उण पिंजरे ने लेन आपरे घर गया। हाँ। और आपरे पिताजी ने, माताजी ने बात करी, ए मानसरोवर रा हंस है। अरे। और ए उड़ता उड़ता अठे आई गया। ओहो। एन और मो धोखो हो गयो, पोंख दोई है जको गया परा। अपणे घरे मोती घणा ही है, उन हंसों ने मोती सुकाओ। 6 महीना मोती सुकाया नी। हाँ। जणो और पोंख्यों पासी आई री, पसे आपरे उड़ने जाता रहे। अरे। हंस हंसणी रात और दिन माळा फेरे उणे सेठों रे प्रति, यानी भाई सेठ रो जितो भी वे जको भगवान इणो भलो कर दी। हाँ। क्योंकि आज मारी जिंदगी गिवड़ी ही, मारा प्राण आज बसण वाला नी हा। हाँ। लेकिन भलो होजो इण सेठ रो, आज मारा प्राण इण बसा दिया। अरे। वाह भाई, 1 महीनो होयो, 2 महीना होया, 3 महीना होया, 4 महीना होया, 5 महीना होया, 6 महीना होया। 6 महीनों हंस और हंसणी रे बड़ी बड़ी पोंख्यों आयगी। ओहो। और हंस और हंसणी उण सेठों ने कह्यो, सेठ जी, अब मारे पोंख्यों आयगी और मैं जीवता रिया जीवता रिया तो आपरो इसान और नी रेवण दो माथे, अन मर गया तो हुआ। मैं आपरो इसान जरूर उतारणे री कोशिश करूं। आप मारी जिंदगी बसाई है, आज मारा आप जीवन दाता हो। मैं भगवान हूं प्रार्थना करूं आपरो भलो होई और मैं कोशिश आ करूं जिता मोती आप मने सुगाया हो, अरे। उणूं चार गुणा करन आपने मैं मोती सुगा पासा दे द्याऊं। हाँ। अब देखो, हंस और हंसणी ने उठूं आजाद करिया। अरे। और रोमा सोमा कर हंस न हंसणी उठूं उड़ गया। अरे। और उड़िया जणो कहन उड़िया, मैं फलाणे फलाणे मानसरोवर रे माथे रेवां, समुद्र रे किनारे। अरे। कदई आप व्यापार करने जावो, हाँ। बारे जावता वो, अरे। तो वेता उण मार्ग आजो। हाँ। वेता उण मार्ग आजो, थाने मैं मोती ही मोती दे देऊं। ओहो। और मोती लेन थे पासा थारे गांव आ जाजो। हाँ। सेठ फूलचंद होंकारो दे दियो, कह दियो, कदी मैं व्यापार करने वास्ते बारे आऊं, तो मैं जरूर आपरे उणे जको मानसरोवर माथे आऊं और आपने मोती देवणा चाहो तो मैं लाऊं घणाई। हाँ। हंस हंसणी उठूं उड़ गया और आपरे धाम यानी मानसरोवर माथे पूग गया। अब देखो पन्नालाल अठियूं 400 महीनों पसे सेठ जी रो ब्याव कर दियो। अब सेठ जी रे पत्नी पतिव्रता स्त्री और पतिव्रता ने पीव हमेशा प्यारो वे। और पतिव्रता स्त्री वे उणे मन रे मो सदा आपरे पति री सूरत ही बस्या करे। पति रे अलावा दूसरे मनुष्य ने वा आपरे भाई, पिता या पुत्र रूप में ही देख्या करे। एक पति रे अलावा। वा भाई, 12 एक महीना पसे आपरी पत्नी ने एक दिन बात करी, क्यों नी मारो विचार है, मैं बारे व्यापार करने वास्ते जाऊं, धंधो करने वास्ते जाऊं। अरे। कई साल पहला हंस और हंसणी रो जोड़ो अठे मारे 6 महीना रियो और मैं वादा करिया कदी मानसरोवर आजो, मैं थारे वास्ते मोती भेळा करोड़ा राखूं। हाँ। अब मारो विचार है, मैं बारे जान आऊं और व्यापार कर दाऊं। हाँ। तो सेठ फूलचंद री पत्नी कह्यो, आपरे जाणो वे पतिदेव, तो मैं मना नहीं करूं, आपरे माँ बाप कनो आज्ञा ले लो और आप जा सको। अरे। सेठ फूलचंद। हाँ। आपरे माँ बाप रे आगे जान प्रणाम किया, कह्यो, पिताजी, मैं जाऊं बारे धंधे वास्ते। हाँ। बारे धंधो बीजो करन, व्यापार करन, खूब पैसा टका कमान, पसे मैं घरे आऊं। हाँ। और जाऊं हूं, पासो 12 महीने हूं आऊं, 2 साल हूं आऊं, क्यों पहला फोन तो पन्नालाल होता कोनी। हाँ, हाँ। कई समय लाग जातो बारे, अरे। धंधो करते करते कई टाइम लाग जातो। हाँ। पण वे आवता अच्छो धंधो करन। अब सेठ फूलचंद उठूं रवाने होया। अरे। बेवतो, बेवतो, बेवतो आपरे जका हाथी हा दो तीन चार जणा भेळा, हाँ। बोने कह्यो, थे ही हालो कनी। हाँ। बोने कह्यो, भाई सेठ जी फूलचंद जावे तो आपे पेला हाल जाओ। हाँ। अब दो तीन जण, तीन जणा भळे भेळा ने एक सेठ जी, चार जणा। हाँ। व्यापार करने वास्ते जावे और एक दो दन, तीन दन, चार दन, पांच दन बुआ बहुत दूर गया रहा। हाँ। अब व्यापार करने गया उठे तो कोई ठिकाणो तो हो कोनी कि भाई फलानी जगह जाओ या उन जगह जानो पे व्यापार करो, कोई भरोसा नहीं है। अरे। बेवतो, बेवतो एक महीनो वेग्यो। हाँ। एक महीनो बाद में मन में विचार कियो, मैं बीजो तो कठी धंधो मने दीहे नहीं। हाँ, हाँ। इयो करो, मानसरोवर माथे हंस हंसणी रो जोड़ो रे। अरे। वे है मोरे हैंदा। हाँ। आपे स्यारी उठे हाल जावो। एन आज की रात आपे अठे रह जावो न पसे सुबह दिन के उठे हाल जावो। हाँ। तो वे जका तीन ही हाथे आन बोए कह्यो, देखो भाई, मैं तो मानसरोवर माथे हालो नी। हाँ। मैं तो मोरे मार्ग जाऊं कठी धंधो करने वास्ते, थोरे मानसरोवर जाणो वे तो भले ही जाओ। जाओ। हाँ। तो सेठ फूलचंद कह्यो, भाई, रात भर नी है तो आपे अठे भेळा ही रहो। ए दन उगते ही पसे मैं जातो रहूं मानसरोवर, अन थे भले थारे कठी व्यापार करनो तो कर लेजो। एन आपे तारीख, तथ, वार, समय तय करन जाओ, उन हागे समय हूं पासा आन वृक्ष रे नीचे आन बैठ जाओ। हाँ। इयो बे बातों करता करता हो गया। ओहो। अब उणी रात मानसरोवर रे माथे हंस न हंसणी बात करे, कयो रे आपे कई दिन पहला एक सेठ फूलचंद रे उठे रिया, अन आपणी जिंदगी गियोड़ी ही, आपणा प्राण उण सेठ फूलचंद उबार दिया। हाँ। धन्य है एड़े सेठ ने, अगर वो सेठ अठे आ जावे, वो सेठ आ जावे तो म्हे ओ मोती है जको भेळा किया है, मोती देन उणने न्याल कर देवां। हाँ। उणी रात सकवो न सकवी, सकवो न सकवी उण पहाड़ी वृक्ष माथे बैठा बैठा रात रा बात करे। हाँ। अब सकवी सकवे ने कहे, सकवा कोई बात करो। सकवे कह्यो, बात करूं केड़ी, घर बीती पर बीती? हाँ। उण समय रे मो सकवी कह्यो, घर बीती तो रोज करो, पर बीती बात करो आज। हाँ। सकवे कह्यो, पर बीती बात करो। देखे हंस न हंसणी रो जोड़ो रेवे। हाँ भाई। कितो प्रेमी जोड़ो है। हाँ भाई। ए मोती भेळा करे जका एक सेठ फूलचंद वास्ते भेळा करे। ओहो। ए मोती। और सेठ फूलचंद हंस और हंसणी रे कने आवणा चावे। हाँ। पण वे घरूं निकलियो ने बोने महीनो हो गयो। ओहो। आज एड़ो शुभ दिन है। हाँ भाई। आज री रात देखो, आज की रातों रात सेठ फूलचंद पासा आपरे घरे जावे, आपरे पत्नी रे हाथे चौपट पासा खेल अन रातों रात पासा आ जावे। हाँ। आज रे दिन अगर सेठ फूलचंद री पत्नी गर्भ धारण कर ले, 9वें महीने उण पुत्र होई और वो बेटो जेड़ तक जिंदगी रे मो जी ही, जेड़ तक हर खेंखारे रे मो उणने हीरो पड़ी। ओहो। इतो चमत्कारी बालक जन्म ले। हाँ। पण ए हंस हंसणी तो खाली धन देन उण सेठ ने राजी करणो चावे, पण वो धन देणो और वो फर्ज उतरे कोनी। ओहो। क्योंकि हंस और हंसणी री जिंदगी बसाई ही। हाँ। और आज सेठ फूलचंद फलाणी फलाणी जगह वन रे मो सूतो है, उणने इण बात रो ठा है कोनी। हाँ। पण अपणी बात कुण हुणे और कुण है जको अपणी बात रो मनन करे, हाँ। अन कुण सेठ ने आपरे पत्नी हूँ मिलावे। अरे। हंस न हंसणी आ बात हुणी न मन में विचार कियो रे, थारा भला वे थारा। ओहो। अगर सेठ फूलचंद अणजाण है न आपो कने आवणो चावे न सकवो सकवी बात करे कि भाई धन देणा हूँ, ए जको उणो वड़ी नी बळे। ओहो। तो ईसान तो कोटा नी उतार सको, पण सेठ फूलचंद ने आपरे पत्नी हूँ तो आपे रातों रात मिला सको। ओहो। तो हंस और हंसणी उठूं दोनों उड़िया। हाँ भाई। सीधा उण सेठ फूलचंद जिण वृक्ष रे नीचे सूता हा। हाँ भाई। उठे जान सेठो ने हेलो कियो। कह्यो, सेठ जी, म्हे हंस और हंसणी और आपने हेलो करो, बैठा हो। हाँ भाई। सेठ फूलचंद बैठा होया और सेठो कह्यो हंस और हंसणी ने, हे महात्मा, आप अण टेम रा अठे? हाँ भाई। कह्यो, आज आप भी हुण्यो वेला और म्हे भी आ बात हुणी। उण समय रे में उण सेठ फूलचंद कह्यो, मैं तो कईं नी हुण्यो। के नी हुण्यो तो आप ठहरो, हुण लो। हाँ। दो पक्षी सकवे न सकवी आ बात करी कि आज की रात अगर रातों रात म्हे आपने आपरे घरे लेन जाओ, आपरे पत्नी रे हाथे आप चौपट पासा खेलो, और अगर आपरी पत्नी पुत्र ने जन्म दे दे आज 9 महीना पसे, हाँ। तो उण पुत्र रे मुंडे रे मुंह हर खेंखारे रे हाथे हीरो नीसो पड़ी। हाँ। लेकिन रातों रात आज म्हारे हाथे हालो तो वे। हाँ। सेठ फूलचंद मन में विचार कियो रे, मैं काम माथे आयो हूँ, लेकिन मन रे मो विचार ओइज कियो, सुबह म्हे आप कने आवणा चावता। हाँ। आप हमू आया, कोई बात नहीं, और पण मैं रातों रात म्हारे गांव जाऊं कीकर? हाँ। महीनो होयो मने ब्यावतो ने, अब रातों रात तो मैं पासो गांव जा नी सकूं। अरे। हंस कह्यो, आप यूं करो, म्हारे पीठ रे माथे बैठो। अरे। और मैं थाने लेन जाता रहूं। हाँ। और बैठ जो काबू, म्हारे पीठ रे माथे काबू पकड़न बैठ जो, हाँ। नी तो हेठा पड़ जाओ। अरे। हंस रे पीठ रे माथे सेठ फूलचंद बैठ गया। हाँ। और हंस और हंसणी उठूं उड़िया, रातों रात सीधा सेठ फूलचंद री नगरी रे मो पूग गया। हाँ। हंस रे बे महल देखोड़ा, हंस रे बो गांव देखोड़ो हो, घर देखोड़ो हो, सब चीज देखोड़ी ही। ना भाई। सीधा खिड़की रे दाहिने खड़ा होया हंस और सेठ फूलचंद उण दरवाजे हूँ मांय प्रवेश हुआ। हाँ। आपरी पत्नी ने हेलो कियो, पत्नी कह्यो, पतिदेव, आप अन्याय कर दियो। कह्यो, अरे मैं थारे महल में आयो और अन्याय कीकर कर दियो? मैं थारो पति हूँ, थने हात फेरा खान लायो हूँ। ओहो। कह्यो, म्हारा तो पति हो, लेकिन पहला थारे माँ बाप हूँ मिलन आओ। अरे। उणे बाद रे मों म्हारे महल रे मों आप सड़ो। ओहो। कह्यो, अरे तू होस क्यों करे कि मने डर लागे और मिनख म्हारी निंदा करी। ओहो। और आपरी निंदा करी। कह्यो, कोई बात रो होस मत कर, मैं तने कागज लिखन दूं। ओहो। अब पत्नी पति रे आगे विवश ही, पति ने कीं नी कह सके। और पति आ बात करी उण पत्नी, कह्यो, पतिदेव, अगर आपरी आ इच्छा है तो मने कागज लिखन दे दो। सेठ फूलचंद कागज लिखन दे दियो, वार, तारीख, तथ, समय, वो सब लिखन दे दियो और आपरा हस्ताक्षर कर दिया, आपरा साइन कर दिया। अब देखो, आपरा साइन कर दिया, साइन कर हंस रे माथे विराजमान होया, घड़ी दो घड़ी पछे और रातों रात उड़न ठेठ मानसरोवर पूग गया। ओहो। अब जो हाथे बे तीन जणा, बांरो तो अलग ही जाणो हो। हाँ। सोम रा बे तो बात करन हूता हा। हाँ। अन रातों रात सेठ मानसरोवर पूग गया। अन उठे बे मोती तो घणा ही हंसों रे भेळा कियोड़ा। अन कई दिन उठे मानसरोवर माथे घूमे। अन अठीनू देखो, दिन उगो, दिन उगो अन सेठ फूलचंद री पत्नी। अरे। आपरे हाऊ होरे ने बात करी के राते थारे बेटो घरे आया। हाँ। अब हाऊ होरो आ बात हुणीन कह्यो रे, थू है जको मिनख रे भरती में ही नी है। म्हारो बेटो महीनो भर होयो घरूं निकलियो ने और घरे आयो हो तो पहला म्हारे कने आवत ने पछे थारे महल में आवत। हाँ। सब थारी झूठी बात है, कागज बतायो, कागज झूठो है। थू है जको पग में हाली नी और थू मार्ग सूक गी, इण वास्ते थू म्हारे धके हासी वे, म्हे थारी एक ही बात मानों नी, अन थू म्हारे हमें घरे रह जेड़ी है को नी। नी। उण बा कागदिया घणा ही बताया, कह्यो रे थे ही लिख दिया होई, थू पढ़ोड़ी है, साइन थे कर दिया होई। हाँ। म्हे तो थारी बात नी मानों। अरे। अब वो कागज आगो पासो करे तो ही, हमें कह तो ही कह कहूँ बे तो माँ बाप तो मानण वाला नी हा। हाँ। अब उण हाऊ कह्यो आपरे पति ने, फूलचंद रे पिता ने कह्यो, बींदणी तो कालो मुंडो कर दियो, हाँ। इने यूं करो, गाँव बारले पाए छोड़ दो। ओहो। अब देखो पन्नालाल, उण फूलचंद रे पिताजी है जको आपरी बींदणी ने, हाँ। आपरी बींदणी ने घरूं बारे निकाल दी। अरे। और घरूं बारे छोड़ दी। ओहो। तो देखो, उणे नैनो बच्चो आवण आळो हो। हाँ। और बा गर्भवती ही, उणे घरूं बारे काढ़ दी। तो कठे तो बा जान आगे आसरो ले और किण जगह जान बा आपरो समय गुजारे, कीकर पासा सेठ फूलचंद घरे आवे, पासा आपरी पत्नी ने लारे कीकर जावे, कीकर पासो बोरो मिलाप वे, आ सब बात आपे पन्नालाल भाग नंबर 2 में करोला। इण बात रो ओ हो भाग नंबर 1 और पासा मिलोला आपे भाग नंबर 2 में। उम्मीद करूं अपने हैंग भाई सेणों ने आ बात बढ़िया लागी वेला, अच्छी लागी वेला। और अगर वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर देजो, चैनल माथे पहली बार आयो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे शेयर कर दीजो। दोस्तों, बात थोड़ी लंबी है, इण वास्ते इण बात रा दो भाग करिया, क्योंकि एक हाथे सुणने वास्ते बहुत ज्यादा टाइम लागे, इण वास्ते इण बात